बूढ़ी भाई बेचारी कराए गई, कराए गई। लुगाई फेर और आगै नै चल दी। रात का टाइम भी, अंधेरा हो रहा, गाम के गाळा में कोई माणस नहीं। तीसरे घर के लोवै लागी जब अगले घर के माणस और लुगाई वो दोनों मूधे पड़कर रोवैं। बोला, हे भगवान, 15 साल हो गए म्हारा ब्याह नै, म्हारै एक बाळक दे दे। गाम आळे बेरा ना हमनै के के ओळा सोळा कहवैं, म्हारा तो जीणा ए मौत हो रहा है। सारा सौदा बाकी ठीक है, अर इतनी प्रार्थना है, एक बाळक हमनै दे दे। पर रोण लाग रहे भूं भूं। राम कानी इब लुगाई नै या बात भी सुणी भाई, थोड़ा थोड़ा उसका यो सीन देख के ना उसका गुस्सा भी शांत हो गया। और माड़ी आगै नै गई, और माड़ी आगै नै गई, जिस घर में जावै ना, ओड़ै नई समस्या त्यार पावै। उसकै आगी बात समझ में, बोला, तू तो राम के राज कर रही थी, खामखा की बात पे। माणस जा रहा कमाण खातर, वार सवेर हो जा, दिहाड़ी करके ल्यावैगा, किमे उकचुक भी लाग जा माणस गेल्लै। ओड़ै तै अपनी चप्पल छोड़ के भाज ली घर कानी, खुड़काए कुआड़, अर लोट गी माणस के पायां में। बोला, जी गलती बण गई रे, सारा सौदा मेरे धोरै रह्या, लत्त्यां की मेरी अलमारी भरी, जूत्यां की मेरी या लिफाफे झोळे भरे, खाण का राशन रसोई में नोड़ै कोनी, बर्तन नै पीसे रहे, अर उसके बाद भी मैं कलेश करूं भाई, माड़ी बात थी भाई, सिर पै मेरै माणस रह्या। जिन लुगाइयां के सिर पै माणस नहीं है ना, उन तै पूछ के देखिए भाई, माणस की के कदर है। सही बात। लुगाई की भी इतना एक कदर है जितना उसका माणस जीवै है। बिल्कुल। ना जनता लुगाई नै जीण कोनी दे। या तो है ही। तो बाहर लिकड़े के बाद उसकै समझ में आया भाई, कैसे क्या जीवन चल रहा है, कैसे क्या लुगाइयां का रहन सहन है। दूसरे गेल जब तोला ताली करां हां ना, आपां नै भी अपणा आइडिया उस्से टाइम आवै। सही बात। तो जब बाहर लिकड़ेगी तो नहीं बेरा पटेगा भाई, मार्केट में के कुछ है, कैसे क्या रहन सहन हो रहा है। तो घणा छो नहीं ठाया करते, कोई बात ना, वार सवेर हो जा। मैं बता, के आड़ै छोले भटूरे खाए गया था? सही। मैं भी तो भूखा ए मरदा आया हूँ। बिल्कुल। ठीक जा, बात है। समझ गई नहीं? बिल्कुल। थम भी बता दियो भाई, स्टोरी तै थारै के समझ में आया, अर किसे कै थोड़ी बहुत बात लड़ी भी हो ना तो बुरा मत मानियो, बस कहण कहण की बात थी, समझाण का एक तरीका था। नहीं, सही बात थी ना या, एक नंबर की। जरूरी है ये बात समझाणी तो। लुगाइयां नै समझ में कोनी आवै ना। एक आधी बात बीच बीच में कहे जा ना, समझ में आ जा है। कहे जा नी, समझ में तो देखे तै आवै, बाकी म्हारा तो फर्ज है भाई, समझा दी, बता दी, समझ में आवै तो ठीक। भाई, अड़ोस पड़ोस में आदमी देखे ही है सारी चीजां नै, बरते ही है, हर चीज तै बेरा पट जाए है, तो बाकी कुछ चीजां तो आपां नै सीख भी ले तो भाई, जिस जिसके घर में मौज है ना, वह तो कम तै कम कलेश करया ना करो, और खास तौर पर खामखा की बातां पे। सही बात। जीवन छोटा बुलबुला, के बेरा कद पट दे ही हो जाएगा और धरती भीड़ी हो जाएगी। बता दियो थमनै या बात किसी के लागी, वीडियो और करते हैं। नमस्कार।